बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां शल जिथे हुजो शाद ऐं आबाद, हमेशह मुस्कुराईंदा रहो। दोस्तों, असांजो क़िसो पियो हले अलफ़ लैला सीरीज़ में सैफ़ अल मलूक ऐं बदियू जमाल जो। असां उन जा 5 हिसा तव्हां जे ख़िदमत में पेश करे चुका आहियूं। अॼु उन जो हिसो 6 तव्हांजे ख़िदमत में। 5 किसे में असां तव्हांखे ॿुधायोसीं त सैफ़ अल मलूक रुलंदो रुलंदो आख़िर दौलत ख़ातून नाले हिकिड़ी हिंद जे बादशाह जी धीअ हुई, जंहिंखे हिकिड़ो देव खणी वियो हो, वञी पंहिंजे कोर्ट में क़ाबू कयो हुई। उन वटि पहुतो, उन देव खे मारियईं। उहो तव्हांखे किसे में ॿुधायोसीं त कीअं मारी। पोइ हथ जी ॿेड़ी ठाहे ऐं निकिता। हलो हलां 4 महीना समुंड में पे हलिया। 4 महीना आख़िर हलंदे हलंदे हिननि जो खाधो पीतो बि ख़तमु थी वियो। को कपर किनारो बि नज़र न पे आयो, को ॿेट बि नज़र न पे आयो। हिकिड़ी राति ही हलंदा हलंदा सैफ़ अल मलूक खे निंड हुजे, दौलत ख़ातून जागे पई। हुन ॾिठो त हिननि जी ॿेड़ी जेका हुई, ॿेड़ी खे छॾे ॾिनो, छो जो ख़बर त न पई पए। तंहिंजे करे ॿेड़ीअ खे छॾे ॾिनो त ॿेड़ी जिॾे पई हले, हीअ जागे पई। हिन ॾिठो त ॿेड़ी ख़ुश्कीअ ॾे हलणु शुरू कयो आहे, ऐं परे खां हिन ॾिठो खोड़ ॿेड़ा हुजनि, माना को बंदरगाह हुयो, को पतण हुयो। ॿेड़ी ओॾे पई हले। दौलत ख़ातून ॾाढी ख़ुशि थी। वेझो ॿेड़ी आई, ॿेड़नि ते बि नज़र पियसि। ॿेड़नि ते चांड्रो की राति हुजे। हिन ॾिठो त हिकिड़ो माण्हू हुयो, माना ईअं सम्झो त को मोतबर पियो लॻे हुननि में। उहो वरी ॿियनि ॿेड़ी वारनि मलाहनि सां ॻाल्हाए, ॾाढा बि ॻाल्हाए पियो मतिलबु सम्झ में पियो अचे त हे को हिननि जो चङो। हिननि जूं ॻाल्हियूं जो हिननि खे जो ॾिठईं, ॿेड़नि खे ॾिठईं, बंदरगाह खे ॾिठईं, हिनखे पक थी त हाणे असां कंहिं कपर किनारे ते पहुता आहियूं। हे को शहर आहे जंहिंजो हे बंदरगाह आहे। हाणे असां आबादीअ जे वेझो पहुता आहियूं। ॾाढी ख़ुशि थी सैफ़ अल मलूक खे उथारी। सैफ़ अल मलूक उथ, शुकुर कर जो कपर ते अची पहुता आहियूं, किनारे ते अची पहुता आहियूं। उथियो, ॾिठईं त बराबरि ॿेड़ा हुजनि, माण्हू आहे। हिनखे चई त हाणे तूं वञ, इतननि खां पुछा कर त हीउ शहरु कहिड़ो आहे, हीउ शहरु कहिड़ो आहे। सैफ़ अल मलूक उथियो, ॾाढो हे बि ख़ुशि थियो। साल थियासि रुलंदे रुलंदे। उहो जेको हमरा ॻाल्हाए पियो, उन खां ई पुछईं, दादा हिन शहर जो नालो छा आहे, हितां जो बादशाह केरु आहे। हुन चयसि अबा जे तोखे इहा बि ख़बर न आहे त हिन शहर जो नालो छा आहे, बादशाह केरु आहे, त पोइ तूं हिते आयो छो। सैफ़ अल मलूक चयसि अदा मां परदेसी सौदागरनि जो हिकिड़ो ॿेड़ो हो, उन में सफ़र पे कयुमि। तूफ़ान में ॿेड़ो असांजो तबाह थी वियो, जेको कुझु सामान हुयो उहो उन में वियो हलियो। हयाती हुई, लुड़ंदो लुड़ंदो हिते अची पहुतो। इन जे करे त मां तोखां पुछां थो, भला पुछण में को ऐब त न आहे, तूं नाराज़ छो थो थी। हुन चयसि त हिन शहर जो नालो आहे अमारपा। ही वियो वञी दौलत ख़ातून खे ॿुधाईं त चवनि था त हिन शहर जो नालो आहे अमारपा। दौलत ख़ातून जो इहो नालो ॿुधो त हुनजे मुंहं जो रंग घटिजी वियो, ॾाढी ख़ुशि थी। सैफ़ अल मलूक चयसि ख़ैर त आहे। चई सैफ़ अल मलूक शुकुर कर, रब साईं जो शुकुर कर। चई छा थियो। चई बसि हाणे ईअं सम्झ त असांजी मंज़िल क़रीब आहे। हे जेको शहर जो नालो था वठनि न, हिन शहर जो बादशाह जेको आहे न, उहो मुंहिंजो सॻो चाचो आहे। हिन शहर जो बादशाह उहो मुंहिंजो सॻो चाचो आहे। उन जो नालो आलिल मलूक आहे। चई हाणे तूं हीअं करे,
वञ भला तूं इन ॿेड़े वारे खां इन हमराह खां वञी पुछा कर त हिन शहर जो जेको बादशाह हुआ आलियल मलूक, छो जो मूंखे बि साल थिया आहिनि निकिते, ख़ैरत सां आहे। थी सघे थो अॻे दौर में ईअं थींदो हो, दुश्मन मुल्क कब्ज़ा करे वेंदा, ॿिया अची कब्ज़ा कंदा, त ख़बर त पए त उहो आहे। हिन वञी हुन खां पुछो, हुनखे कावड़ लॻी, उहो अलाए छा ते ईअं बिगड़ियो पियो, हुनखे कावड़ लॻी। हुनखे चई चरियो हा, मूंखे चरियो थो सम्झी, होॾां थो चई त मां परदेसी आहियां, हिते कॾहिं आयो कोन आहियां, वरी तोखे हिन शहर जे बादशाह जो नालो भला तोखे कीअं ख़बर पई? हा हा उहो सही आहे, ठीकु आहे। वियो वञी दौलत खां तोखे ॿुधाई, चई त चवे थो त हा बादशाह सही सलामत। हाणे हीअ उथी, उहो जेको हमराह ॻाल्हाए पियो उनखे हिन सुञातो, पहिरियों त तस्वर ई कोन हुयुसि न, उनखे सुञातईं। उनजो नालो हो मुइनुद्दीन। इहो जेको हुयो इहो मलाह हुयो। हिन जे पीउ जा जेके शाही ॿेड़ा हूंदा उन्हनि जो माना ईअं मलाहनि जो ईअं सम्झो त चङो मुड़ुसु हुयो। दौलत ख़ातून जो न गुम थी वई त हिन जे पीउ, हिन जे चाचे, हिन जे ॻोल्हा में जिॾे किॾे सुकीअ ते समुंड में माण्हू मोकिलिया, दौलत ख़ातून खे ॻोल्हियो। हे बि ॻोल्हींदो ॻोल्हींदो, हे बि दुनिया जा चकर हणंदो हणंदो, हे बि नाकाम थियो, मोटियो। हे हिन महिल हिन जे चाचे जे शहर में अची पियो अथव। हाणे हितां वञे पियो वरी दौलत ख़ातून जे पीउ खे ॿुधाइण त मां मतिलबु जिथां किथां रुली आयो आहियां, मूंखे किथे बि दौलत ख़ातून जो ॾसु पतो न मिलियो। हाणे हिन जे चाचे जे शहर में आयो। छोकिरीअ चयो सैफ मलूक खे त हाणे सुञातईं जो, हिनखे चई त वञ वञी हिनखे हमराह खे चयो त तुंहिंजी शहज़ादी जेका आहे उहा तोखे सॾे थी, अचो अची हुन सां मिल। सैफ मलूक ईअं ई वञी हुनखे चयो। पोइ जो अॻई बादशाही हुकुम से रुली रुली त हुनखे कावड़ अची वई त हे चरियो आहे छा आहे, कहिड़ी ॻाल्हियूं थो पियो करे। हिनखे चई त तूं आहीं केरु, तूं मूंखे कीअं थो सुञाणी? अड़े मूंखे ॾंडो त ॾियो। ॿियनि मलाहनि खे चई मूंखे ॾंडो त ॾियो त मां हिनखे त ठोकियां। उहो ॾंडो खणी सैफ मलूक जे पोयां लॻो। सैफ मलूक ईअं थोरो अॻिते भॻो त हिन जी नज़र हुन ॿेड़ीअ ते पई जंहिंमें सैफ मलूक ऐं हे दौलत ख़ातून आया। हाणे हीअ बि हिते उथी बीठी ऐं ॾिसे पई हिननि खे। हिन जी नज़र हुन ते पइजी वई। नज़र जो पइजी वियसि, ॾिठईं जो अड़े हीअ त दौलत ख़ातून आहे। हिन वरी हुन खां पुछो त तोसां गॾु केरु आहे? चई त दौलत ख़ातून नालो आहे हिन छोकिरीअ जो। हिन जीअं नालो ॿुधो, अड़े भेणा हे त जंहिंजे लाइ रुली रुली सॼी दुनिया मोटी आयासीं, हे हिते जो हिते असांखे मिली आहे। हिन उहो ॾंडो हुते उछलायो, ॾंडो उछलाई, ॿेड़ी छॾे ॿेड़ीअ तां टप ॾेई वठी शहर ते भॻो। शहर ते भॻो त बादशाह खे वञी ॿुधायां त लधी आहे छोकिरी। तकिड़ो आयो बादशाह जे महल में अची पहुतो। जे बादशाह खे चयो त भाउ जेको मुइनुद्दीन आहे सो बादशाह खे ख़ुशख़बरी ॾियणु आयो। बादशाह अंदरि घुरायसि, बादशाह खे सलाम कई कि बादशाह सलामत, मां तव्हांजे लाइ वॾी हिकिड़ी ख़ुशख़बरी खणी आयो आहियां। तुंहिंजे भाउ जी जेका धीउ आहे दौलत ख़ातून उहा ख़ैर ख़ैरियत सां हिन शहर में पहुची वई आहे। शहर बंदरगाह ते हिकिड़ी ॿेड़ीअ में आहे, उन सां गॾु हिकिड़ो ॾाढो सुहिणो जवान आहे, उहो बि गॾु अथसि। हुनजो ॿुध भाइटी जी ख़बर, मोटण जी ख़बर ॿुधई। बादशाह बि ॾाढो ख़ुशि थियो। ख़ुशीअ में हिनखे शाही पोशाक अता कई, इनाम बि ॾिनई ऐं हुकुम ॾिनई त वञो मुंहिंजी भाइटी खे जे सलामत, मुंहिंजी भाइटी जेका सही सलामत मोटी आई आहे, सालनि खां पोइ गुम हुई, असां ईअं सम्झो आसरा पले वेठा हुआसीं। पहिरियों त शहर खे सींगारियो, शहर खे सींगारियो ऐं पोइ वञो उन खे ऐं हिन सां गॾु जेको नौजवान आहे उनखे वठी इज़त ऐं एतिराम सां। नौकर चाकर विया वञी हिननि खे उतां बंदरगाह तां इज़त एतिराम सां, हिनखे बि ख़बर हुई त मुंहिंजो चाचो आहे, वठी आया।
बादशाह सां मिली। बादशाह इहा ख़ुशीअ जी ख़बर उन महिल ई माण्हू मोकिलिया पंहिंजे भाउ ॾे त भाउ उनखे वञी ॿुधायो, ख़ुशख़बरी ॾियोसि त तुंहिंजी धीअ सही सलामत मिली आहे, हिन महिल मूं वटि आहे। जीअं इहा ख़बर दौलत ख़ातून जो पीउ जेको हुयो ताजल मलूक बादशाह, उनखे जो ख़बर पई त उन इंतज़ारु ई न कयो त हाणे धीउ अलाए कॾहिं पइजे, मां पाण थो वञा वञी धीउ सां मिलां। उन महिल ई सफ़र जी तयारी कई, हलंदो अची पंहिंजे भाउ जे मुल्क पहुतो। सिधो महल में आयो, अची धीउ सां मिलियो, धीउ सां मिलियो, धीउ पीउ सां मिली ॾाढा ख़ुशि थिया। हफ़्तो पूरो हे पंहिंजे भाउ वटि तरसे। हफ़्ते खां पोइ हिन भाउ खां मोकिलायो पंहिंजी धीअ ऐं सैफल मलूक। हाणे सैफल मलूक बि हिन सां गॾु हो, उनखे पाण सां गॾु खयो। हे जेॾीमहिल पंहिंजे पीउ जे मुल्क सरंदेप में पहुती अची, सरंदेप मां तव्हांखे अॻे में ॿुधायो त श्रीलंका जो पुराणो नालो आहे, त हिन सां उते ॿाहिरि ई अची माउ पंहिंजी शहर जे ॿाहिरां ई अची पंहिंजी माउ। बादशाह जो हुकुम थियो, शहर में जशन शुरू थी वियो। ईअं सम्झो त शहर में ॼण हिकिड़ो ईद जो ॾींहुं थी वियो। हाणे धीउ जो हिनखे ॿुधायो सही सलामत ॿिए वठी आयसि त बादशाह सैफल मलूक जी तमामु घणी जेको आहे त आज्ञा कई। बादशाह ॾाढो सैफल मलूक मां ख़ुशि थियो त हे मुंहिंजा जिते लश्कर कमु करे न सघिया, उते हे नौजवान मुंहिंजी धीउ खे सही सलामत मोटाए खणी आयो आहे। हिते अहिड़े ज़ालम देव जे कई दफ़ा हुनखे छॾायो अथई। धीउ हिनखे सॼो किसो जो ॿुधायो। बादशाह चयसि सैफल मलूक, तो मूंसां ऐं मुंहिंजे धीउ सां एॾी भलाई कई आहे जो यार मां बादशाह हूंदे बि चाहियां त ॿिन्ही जो बदिलो मां तोखे नथो ॾेई सघां। जहिड़ो ईअं सम्झ तो मूं ते अहसान करे छॾियो आहे, बसि इन जो बदिलो तोखे अलाह ई ॾींदो, बाक़ी मां नथो बदिलो ॾेई सघां। बाक़ी हा, इहो बि ईअं सम्झ त हिकिड़ी नंढिड़ो थोरो मां कोशिशि करे ऐं जेकॾहिं चवां त तुंहिंजो अहसान लाहियां त तूं मुंहिंजो तख़्तु संभाल ऐं हिते वेही हुकूमत कर। मां पंहिंजो तख़्तु ताज खज़ाना नौकर चाकर सभु तोखे ईअं सम्झ त तोहफ़े में थो ॾियां। सैफल मलूक उथी बादशाह खे सलाम कयो, चई बादशाह सलामत, मां तव्हांजा सभु इहे तोहफ़ा क़बूल थो कयां ऐं तव्हां ॾिना मां वरिता। हाणे वरी मां पाण तव्हांखे इहो तोहफ़े में अथव साॻियो मुल्क बि ॾियां, इहे खज़ाना बि ॾियांव, इहे नौकर चाकर बि तव्हांखे हाणे मां पंहिंजे पारां थो ॾियां। बादशाह सलामत, न मूंखे मुल्क जी ज़रूरत आहे, न सल्तनत जी, न पैसे जी ज़रूरत आहे। मां त रुॻो इहो थो चाहियां त मां जंहिं पंहिंजे मतिलब लाइ हेॾा साल पंहिंजो मुल्क छॾे निकितो हां, अलाए केतिरा दफ़ा मौत सां मुंहुं मुक़ाबिल थियो हां, मुंहिंजी उहा मुराद पूरी। बादशाह जे सैफल मलूक, हीअ मुंहिंजी सॼी खज़ाना जेके आहिनि इहे सभु तुंहिंजे अॻियां अथई, जेको खपई त खण, मूंखां पुछ ई नथो। मां वरी बि थो चवां त ख़ुदा तोखे जेका मूंसां तो हीअ नेकी कई आहे इन जो बदिलो ॾे। तो मूं ते वॾो अहसान कयो, मां तुंहिंजो इहो अहसान नथो लाहे सघां। चई त बादशाह सलामत, मूंखे तुंहिंजे इन खज़ाननि मां मज़ो नथो अचे। मां जेसि ताईं पंहिंजे जंहिं मतिलब लाइ निकितो हा न, उहो पंहिंजो मक़सदु मां हासिलु न करे सघियुमि त न मूंखे तुंहिंजे मुल्क में मज़ो ईंदो, न मूंखे पंहिंजे मुल्क में मज़ो ईंदो। हा, बाक़ी इहो आहे त मां महिमान थी तुंहिंजे शहर में, तुंहिंजो शहर घुमां, तुंहिंजो मुल्क घुमां, इहो घुमी सघां थो। बादशाह उन महिल हुकुम ॾिनो त हिन जे लाइ मुंहिंजे घोड़नि मां भले में भलो घोड़ो हिन जी सुवारीअ लाइ आणियो। भलो घोड़ो अची वियो, सैफल मलूक खे घोड़ो ॾिननि। सैफल मलूक घोड़े ते सवार थी ऐं जेको बादशाह जो शहर हुयो उन शहर जी सीर ते शहर घुमण में हे साईं घुमे पियो शहर घोड़े ते, शाही घोड़े ते चढ़ियल हुजे, शहर घुमे पियो।
हे थोरो अॻिते हलियो, ॾिठईं त हिकिड़ो नौजवान आहे, उहो हिकिड़ी अॻ में जुबा पाइबा, अॼु बि जीअं अरबनि में आहिनि न, ईअं अॻ में जुबा पाइबा, ख़मीस नारो सिस्टम न हूंदो। ॾिठईं त हिकिड़ो नौजवान आहे, उहो हिकिड़ो जुबो पियो थो खपाए, फोको पियो थो ॾिए त 15 दीनारनि में जुबो वठि, 15 दीनारनि में जुबो वठि। सैफ मलूक निहारियो हुन, आवाज़ उते बि शक पियुसि त वरी घोड़ो बीहारे ऐं हुन ॾे निहारणु लॻो। किथे ॿुधो अथमि, किथे ॿुधो अथमि, किथे ॿुधो अथमि, वरी जो हुन ॾे निहारियईं, ईअं सट आयसि, अड़े हे त मूंखे मुंहिंजो भाउ थञ शरीक जेको भाउ शायदि, हे त उहो थो लॻे। लॻे त मूंखे उहो थो। बादशाह हिन खे घुमण जे लाइ घोड़ो त ॾिनो, पर पाण सां गॾु नौकर बि बादशाह हिन खे ॾिनो। हिननि नौकरनि खे चयो त इहो जेको न जवान खपाए थो पियो, इन खे हेॾे मूं ॾे वठी। नौकर भॻा थो हुनखे वठी आयो। हे जीअं आयो, नौकरनि खे हिन चयो त हिन खे मुंहिंजे महल में वठी अच, जेसि ताईं मां न मोटां हिन खे छॾिजो न, हिन खे छॾिजो न, वठी वञो। पोइ वीचारो पियो जेको कपिड़ो पियो खपाए त ॼण ग़रीबड़ो हुयो, सो हिन खे जो ॾिठईं रोब ताब सां त हिन सम्झो त को माना को बादशाही को शहज़ादो आहे या को कीअं आहे, त वीचारो कुझु ई कोन सघियो, नौकर बि उन सां गॾु। सो हुन त सफ़ाई पेशी कान कई, वीचारे चुप थी वियो, परेशान थी वियो त हे छा थो थिए। नौकरनि वरी इहो सम्झो त चवे थो त हिन खे वठी वञी क़ैद कयो, थी सघे थो त हे हिन जो को ग़ुलाम हुजे, को भॻल ग़ुलाम हुजे, अॼु हिते हथाई अथसि। हिन वीचारे खे पकिड़े वञी क़ैद खाने में चलायो। सैफ मलूक पे शहर घुमियो, घुमंदो घुमंदो नेठि पंहिंजे मुद्दा ते महल में मोटी आयो। हे जो महल में मोटी आयो त हिन खां इन साइद जी ॻाल्हि ई विसरी त को साइद बि मूंखे मिलियो हो, ऐं उन खे मां नौकरनि जे हवाले करे चयो त हिन खे वञी महल में विहारियो। हिन खां इहा ख़्यालु ई लही, शायद यादि ई न आयो, न वरी हिन खे कंहिं यादि ॾियारायो। नौकरनि इहो ई सम्झो त हाणे बादशाह, हे बि ईअं सम्झ बादशाह हुआ, हुकुम आहे, बसि क़ैदी हो, बसि मुजरिम हुयो, उछलायोसीं त हाणे छा ॿुधाई। उहो वीचारो बेगुनाह क़ैद खाने में पियो, का ख़बर कान त मूंखे ॿधो छो अथनि। ॾींहं जो वरी हुन क़ैदियुनि खे वरी बादशाही महल जो जिथे कमकार थींदो त उन क़ैदियुनि वीचारनि खे वठी वेंदा, उन क़ैदियुनि खां वञी मज़दूरी कराईंदा, कमकार कराईंदा, साइद खे बि वठी विया वेंदा। बसि क़िस्मत वीचारो पंहिंजी तक़दीर सम्झी पे लोड़े, पर सम्झ में हिनखे न पई अचे त मां कयो छा जो मूंखे राह वेंदे पकिड़े खणी क़ैद में विधनि, ऐं हाणे मूंखां हे ईअं सम्झो त जबरी मुशक़त पिया था कराए। सफ़ा वीचारो बदहाल थी, महीनो पूरो हिन जी हालति यार, ॾींहं जो हिन खां कमु कराईंदा मज़ूरी, राति जो अची क़ैद खाने में चलाईंदा। राति जो वेहंदो हो, बसि इहो पियो सोचींदो हो त हुयो ई हो अलाए केरु, मां कहिड़ो ॾोह कयोमांसि जो मूंखे खणी क़ैद कई। सैफ मलूक पंहिंजे ख़ुशीअ में हिन ॾे ख़्यालु ई न हुयो। हिकिड़े ॾींहुं सैफ मलूक वेठो हुजे, ईअं वेठे वेठे पंहिंजे मुल्क जो यादगिरो अची वियुसि त कीअं मां हिन मुल्क मां निकितुसि, सफ़र जो यादि अची वियुसि, सफ़र जो यादि अची वियुसि त शायदि हिन सां गॾु वियो, शायदि जो हिनखे यादि आयो त हिन पंहिंजे नौकरनि खे घुरायो। अड़े मां जो उन ॾींहुं तव्हांखे बाज़ार में हिकिड़ो माण्हू हुयो,
जेको चयुमि त तव्हां वञी हुनखे महल में विहारियो, उहो किथे आहे? हुननि चयो साईं तव्हां असांखे चयो त वञी क़ैदखाने में उछलायोसीं, असां त क़ैदखाने में उछलाया आहियूं। अड़े निभागा, मां तव्हांखे केॾी महिल चयो त क़ैदखाने में उछलायोसीं? मां त तव्हांखे चयो त वञी हिनखे मुंहिंजे महल में विहारियो। वञो हिन महिल ई वठी अचोसि। भॻा सो हुन वीचारे खे क़ैदखाने मां ज़ंजीर लॻा पिया हुजनि, ज़ंजीरनि समेत वठी आया, अची सैफ मलूक जे अॻियां पेश कया। हाणे सैफ मलूक खे शक पियो पए, छो जो साल थी विया हुआसीं, उहो बि वीचारो ईअं गर्मियूं सर्दियूं बुखूं मज़ूरियूं त ॼण मुहांडा ई मट थी विया हुआसीं, रंग ई मट थी विया हुआसीं। पर हिनखे शक पए पियो त आहे मुंहिंजो इहो भाउ साहिब, हिनखे जो हाणे हिन वटि वठी आया। सैफ मलूक हिन खां पुछियो त जवान तूं कहिड़े मुल्क जो रहवासी आहीं, किथां जो? हिन चयो त मां मिस्र जो, मुंहिंजो नालो साहिद आहे, मां उतां जो जेको वज़ीर आहे फारस, मां हुनजो पुटु आहियां। हल जीअं जो ॿुधई त हिन खणी तख़्त ते जीअं वेठो तख़्त तां टपो ॾेई डुकी वञी हिनखे भाकुर पातो। पर ख़ुशीअ खां बाक़ाइदे ईअं रड़ियूं करे रोए पियो, सुॾका भरे रोए पियो। ओ मुंहिंजा भाउ, ख़ुदा जो शुकुरु आहे जो तूं मूंखे मिले, सही सलामत मिले, मां तुंहिंजो भाउ सैफ मलूक। हाणे साहिदब जो हिनखे ॾिठो, साहिदब हिनखे सुञातो, ॿई वरी पाण में मिलिया। जेके मजलिस में माण्हू हुया उन अजब आहे उन्हनि खे त भणा हे ॾिसो कीअं रब जा रंग आहिनि, कीअं बादशाह जी धीअ, न हिनखे ख़बर न चार कीअं वञी उतां बादशाह जी धीअ खे उतां क़ैद मां छॾाए आयो आहे, वरी हिते आयो आहे त वरी हिनखे सालनि जो विछड़ियल पंहिंजो भाउ मिलियो आहे। माण्हू मतिलबु रब जा हिकिड़ा रंग उन ते ॾिसी आई, अजब पियो अचे। सैफ मलूक नौकरनि खे हुकुम ॾिनो त हिनखे वञो, ज़ंजीर कढो ऐं हिनखे वञो हमाम ते वठी वञो, विंजारे सेंजारे ऐं हिनजी पोज़ीशन मटायो। हमाम मां विंजारे हिनखे भला शाही कपिड़ा पाराए सैफ मलूक वटि आया। सैफ मलूक हिनखे पाण सां गॾु तख़्त ते विहारियो। बादशाह जेको उतां जो हुयो, जंहिंजी धीउ खे छॾाए आयो ताजल मलूक, उनखे बि ख़बर पई त हे जेको सैफ मलूक जंहिं हेॾो मूं ते अहसान कयो आहे, हिन महिल मूं वटि रहे थो पियो, उनजो भाउ उहो बि को क़िस्मत सां हिन खां रुली वियो, अलॻि जुदा थी वियो, उनखे बि क़िस्मत अची हिन सां मिलायो आहे। ॾाढो ख़ुशि थियो, आयो हिन वटि। हाणे जो पाण में वेठा टई पंहिंजो किसो पिया ॿुधाइनि टई। त सैफ मलूक वा तूं कीअं निकिते सफ़र ते? बादशाह पंहिंजे धीउ जो किसो ॿुधायो। साहिद जो वारो आयो, अब हाणे साहिद तूं पंहिंजी ॻाल्हि कर, तूं एतिरो अरसो किथे? साहिद किसो शुरू कयो, चई दादा जेॾी महिल तूफ़ान में असांजूं ॿेड़ियूं भॼी पियूं, माण्हू गर्क थी विया, मां ऐं मूंसां कुझु ग़ुलाम फटाफट असांखे हथ अची विया, खणी पाण छॾियोसीं, सॼो महीनो पूरो असां ईअं समुंड ते तरऊं पिया। रब जी कुदरत, हवा अहिड़ी खिली जेका असांखे गेले वञी हिकिड़े ॿेट ते हवा पइजाए। ॿेट ते जीअं पहुतासीं असां बुखिया, वञी मेवा ॻोल्हियासीं, जाम मेवा हुजनि। जीअं मेवा ॾिठासीं अञा बुख असांजी ॼण वधीक थी, अची खाइण में लॻासीं। असांखे का भरपासे जी ख़बर न हुई, पे खाधो थी। ईअं छा थियो जो देवनि जेॾा माण्हू हुजनि, देवनि जेॾा ओचितो अलाए केॾा आया माण्हू टप ॾींदा अची असांजे, जीअं असां हुते खाऊं पिया न, अची असांजे कुल्हनि ते वेठा।
कुल्हनि ते वेठा हाणे असांखे चवनि त हलो तव्हां असांजा गॾु आहियो। अड़े हे छा क़ाबू थी वियासीं। हाणे असां हलूं पिया, उहो असां ते चढ़ियल हुजे। जेको मुंहिंजे मथां चढ़ियल हो, मां हुन खां पुछियो आहियो तव्हां छो चढ़िया हो? मां ईअं जो चयोमांसि त हुन पंहिंजी लत टंग जेका हुअसि ज़ोर सां मुंहिंजी गिचीअ खे खणी वेड़े, पर अहिड़ो ज़ोर ॾिनई मां सम्झो त मां मरी वेंदुमि। ॿी टंग ज़ोर सां मुंहिंजी पुठीअ ते हई, धकु बहिड़ो लॻो सम्झुमि त चेल मुंहिंजी भॼी पई। धकु जो लॻो त मां वञी मुंहुं भर ज़मीन ते किरियुसि। मां जो किरियुसि त हुन सम्झो त मूंखे अञा बुख आहे, छो जो असांखे खाईंदे हिननि पकड़ियो हो न। हुन इहो सम्झो त माना हिनखे अञा ठहियो न थियो आहे, हे बुखियो आहे, बुख अथसि तॾहिं किरी पियो। हुन मूंखे हथ खां पकड़े हिकिड़ो ज़ैतून जो वणु हुयो उते वठी आयो। ज़ैतूननि सां भरियल हुजे, पका भला ज़ैतून सुहिणा। मूंखे चई त खा, जेके वणनि खा। मां ज़ैतून खाधा, ॾाढा मज़ेदार ज़ैतून हुया। हाणे जो मुंहिंजो पेट भरियो त वरी उथियुसि, ईअं उते चकर ॾियणु लॻुसि। थोरो ई अञा अॻिते हलियुसि त उहो ई साॻियो माण्हू टप ॾेई वरी मुंहिंजे कुल्हे ते चढ़ी वियो। वाह जो फाथुसि, छॾे बि कोन। केॾी महिल आस्ते हलां, केॾी महिल तेज़ हलां, केॾी महिल डुकां। हो हुनखे मज़ो पियो अचे, हो सच पच में असांखे गॾु ई पियो सम्झे। हुनखे मज़ो अचे, हो खिले। मूंखे चई मां ॿिया बि गॾ ॾिठा आहिनि, पर तो जहिड़ो गॾु मां पंहिंजी उमिरि में न ॾिठो। उते चई ॿेट ते चौधारी हुया वण, फ्रूट मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा, अंगूर बि हुया। अंगूर जाम हुजनि, अंगूर बि खाऊं बि पिया। चई असां छा कयोसीं जो अंगूर पटे अंगूरनि जा छुगा उहे डिग कयासीं हिकिड़ा। चङा जेॾी महिल गॾु थी विया उनखे पेरनि सां लताड़ियोसीं। हिकिड़ो खॾो हुजे बाक़ाइदे हो सॼो अंगूर जी रस सां भरिजी, अंगूर जी रस सां भरिजी। माना कमुकार त कोन हूंदो, बसि खाऊं ऐं बसि पिया हलूं घुमूं। उहो सॼो खॾो जेको हुयो अंगूर जी रस सां भरिजी। वरी चई त असां की हो डुकाईंदा हुआ, केॾी महिल केॾे केॾी महिल केॾे, इहो ॿेट ते पे घुमाइनि। कुझु ॾींहंनि खां पोइ उते जो अचूं ॾिसूं त जिथे असां अंगूर जी रस खॾो भरियो होसीं, उस ते उहा रस फिरी शराब थी वई, शराब थी वई। असां उहो पियूं पिया। हाणे जो नशो पियो थिए त मज़ो पिया वठूं। हाणे नशे में मस्ती पई थिए, असांजो मुंहुं ॻाढ़ो थी पियो वञे, मस्तु थी ॻायूं बि पिया, नचूं बि पिया। हे जेके असां ते चढ़ियल हुया उहे जो ॾिसनि पिया असांखे मस्तियूं कंदे, अॻ में जो हलण में हलाक हूंदा हुआसीं, उहे जो ॾिसनि पिया, पुछनि त छो तव्हांजा मुंहं ॻाढ़ा था थियनि? ॾाढी हाणे तव्हां में ख़ुशी थी वई आहे, नचो बि था, ॻायो बि था। असां चयो त बसि इहा ॻाल्हि न पुछो, तव्हां पुछी बि छा कंदव? हुननि चयो त न, ॿुधायो असांखे, असांखे बि ख़बर पए त कहिड़ी ॻाल्हि आहे। असां चयोसीं त हे अंगूर जो जेको रस आहे न, हे सॼो कमाल हिन जो। असांजो हिनखे इहो ॿुधायोसीं, हे असांखे चवनि त हलो हिकिड़ी घाटी हुजे, जबलनि, ॿिनि जबलनि जे विच में, पोइ ईअं दड़नि जे विच में ईअं घाटी हुई। उते असांखे वठी आया। उते त एॾा अंगूर हुया जो ख़बर न पई पए त किथां शुरू था थियनि ऐं किथे ख़तमु था थियनि। हिकु हिकु जेको छुगो पियो थिए अंगूरनि जो न, अंदाज़ो लॻायूं पिया त 10 किलो जो छुगो पियो थिए।
असांखे चवनि था हाणे इहे पटियो गॾु कयो। असां ख़ुशीअ सां उहे पटियासीं। वॾो हिकिड़ो खॾो हुजे, ईअं सम्झ करे हाउस खां बि वॾो खॾो। असां जेके छुॻा पटियूं पिया, छुॻा बि वॾा उहे पटे ऐं उन में उछलायूं पिया। जीअं अॻ में पेरनि सां लताड़ियोसीं, ईअं अंगूरनि खे पेरनि सां लताड़ियोसीं, पेरनि सां लताड़ियोसीं। उस जो लॻी त हुनजो रंग मटियो, बाक़ाइदे शराब थी वई। असां हिननि खे चयो त हाणे तव्हां इहे पीअंदव? जी हा असां पीअंदासीं। पीअंदव त, पर पीअंदव कीअं? हिननि चयो त असां वटि तव्हां वांगुरु अॻ में ॿिया बि गॾ हुया। पोइ कुझु टाइम असां उन्हनि ते सुवारी कईसीं, पोइ असां उन गॾनि जो गोश्त खाई छॾियोसीं, उन गॾनि खे खाई छॾियोसीं। बाक़ी उन्हनि जा हॾा जेके, उहे हॾा बचा पिया, हॾा बचा पिया आहिनि। पोइ उन हॾनि में हॾा थींदा आहिनि की ईअं गोलाई वारा, के वकड़ वारा, मिसाल इहे उहे असां वटि पिया आहिनि। उन्हनि में असांखे इहे शराब विझी था पियारियूं। असांखे वठी हलिया, रुॻो हॾा पिया हुजनि, माण्हुनि जा रुॻो हॾा पिया। उन्हनि मां अहिड़ा हॾा जंहिंमें मिसाल पाणी बीहे, शराब बीहे, अहिड़ा असां हॾा खयासीं। असां उन्हनि में शराब भरे ऐं हिननि खे ॾिनोसीं। हिननि जो पीतो हिननि खे बि ॾाढो मज़ो आयो। पिया पियनि, पिया पियनि, पिया पियनि, तव्हां त हे नशे में अची विया, नशे में अची ऐं गश थी। अंदाज़ो लॻायोसीं त 200 जे लॻभॻि इहे माण्हू हुए, हे देव, हीअ मख़लूक 200 जे लॻभॻि हुई। जॾहिं हे जो पाण में सुता, नशे में मदहोश थी विया, हाणे असां पाण में वेही सलाह करणु लॻासीं, यार ॻाल्हि ॿुधो, अॼु त हिन नई ॻाल्हि कई। माना जीअं हे माण्हू बि असां वांगुरु जहिड़ा हुआ, जिन खे हिन गॾु करे हलायो, वरी उन खां पोइ उन्हनि खे खाई छॾियो, जिन जा इहे हॾा असां जो खया आहिनि। माना हाणे हे असांखे गॾु करे हलाईंदा बि, हाणे असांखे खाईंदा बि। हाणे भेणा मुड़सी कई, मुड़सी कई, हिननि मां जंद छॾाए। चई असां पाण में सलाह करे, हे गश लॻा पिया हुजनि, असां हिननि खे उथारियोसीं। वरी असां छा कयोसीं, जो खोपड़ियुनि में वरी शराब भरे वरी असां हिननि खे पियारियोसीं। चई असांजो हिननि खे शराब वरी पियारियोसीं त हिननि चयो त हे कौड़ो आहे। असां चयो तव्हां ईअं न चओ, जेको न चवंदो, जेको इहो थो चवे न त हे कौड़ी आहे, त उन जे कॾहिं 10 दफ़ा न पीतो न त उहो माण्हू उहो मरी वेंदो। असांजो हिननि खे इहो चयोसीं त हिननि खे यकीन थी, भव खां, मौत जे भव खां हिननि चयो त ठीकु आहे, असां बराबरि चयो आहे त हे कौड़ो आहे, त हाणे असांखे तव्हां भले 10 दफ़ा पियारियो, न त असां मरी वेंदासीं। हाणे चई असां हिननि खे वरी खोपड़ी भरे हर हिक खे 10 दफ़ा पियारियोसीं। 10 दफ़ा जो पियारियोसीं, एॾो हिननि खे नशो थी वियो, सफ़ा ईअं सम्झो पलाल थी विया, ढेर थी विया सफ़ा। असुर का माना हाणे हिननि में सुर्त ई न। चई हाणे जॾहिं ॾिठोसीं त हे सफ़ा क़ाबू थियल आहिनि, असां हिननि खे हथनि खां पकिड़े ऐं गेलियोसीं। हिननि खे गेले, हिकिड़ी खॾ हुजे, हिननि सभिनी खे अची उन खॾ में उछलायोसीं, हिक हिक खे गेले। हे सफ़ा अची गश थियल आहे, हिननि खे का सुर्त न हुई। उते हिननि खे असां खॾ में उछलाए, हिक ॿिए जे मथां उछलाए, उन अंगूरनि जूं काठियूं जेके हुयूं, सन्हियूं काठियूं, उन्हनि जो ढेर हिननि जे मथां उछलायोसीं। पोइ ॾिनीसीं बाहि ॾेई। हाणे
असां बि ॾिसणु लॻासीं त ॾिसूं त हिननि जो असरु छा थो थिए। तव्हां त सड़ी सफ़ा खाक थी आहे, सुरती न आहे। हिननि मां जिंद छुटी, ख़ुदा जो शुकुरु कयोसीं, अहिड़नि ज़ालिमनि मां जान छुटी आहे। निकिरूं, हलो समुंड जी कपर ते निकिरूं ॿेट मां। केॾी महिल उते आयासीं कपर ते त माना मंज़िल जी त ख़बर कान हुई। अब हाणे मरी जो वञूं, तंहिंजे करे हर को पंहिंजे मुंहं सां निकिरे, को कहिड़ी तरफ़ निकितो, को कहिड़ी तरफ़ निकितो। हूंदी हयाती त बची वेंदासीं। मूंसां ॿ ग़ुलाम हुजनि, हलंदा हलंदा हिकिड़े अची झंग में पहुतासीं। झंग में पहुतासीं, उते वण टिण हुजनि, मेवा ॾिठासीं। अची बुख तपायो, खाइणु लॻासीं। अञा खाऊं ई पिया त हिकिड़ो ड्रिघो हुजे, ॾाढी हुजे ड्रिघी, वॾा कन, अखियूं बाक़ाइदे बरंस ते। उन जी चौधारी रिढूं हुयूं, सम्झूं पिया त रिढुनि खे चारे थो। वरी ॾिठोसीं त हिन जहिड़ा ॿिया माण्हू बि हुया। हिन जो असांखे ॾिठो ॾाढो ख़ुशि थियो, ॾाढो ख़ुशि थियो। असांखे चई त मुंहिंजे घरु हलो, मुंहिंजी तव्हां महिमानी क़बूलु कयो। मां तव्हांजे लाइ हे जेके रिढूं आहिनि, हिन रिढुनि मां हिकिड़ी रिढ ज़बे कंदुसि, उहा पचाए तव्हांखे मां खाराई। असां चयो तुंहिंजो घरु किथे आहे? हिन चयो त हीउ जेको जबल आहे न, हिन जबल सां तव्हां हलो जबल जे, उते तव्हांखे हिकिड़ो गार ॾिसण में ईंदो। उन गार में अंदरि वञिजो। उते अंदरि वेंदो न, तव्हां वांगुरु ॿिया बि असांजा महिमान उते वेठा आहिनि। तव्हां हली उते वेहो, मां हेॾां रिढ कुई ऐं तयारु करे खणी थो अचां। अकुलु कमु कोन पियो करे, ॼण इहो बि हिकिड़ी उमेदु सम्झीसीं त थी सघे थो सो सचु चवंदो हुजे। असां हिन ते एतबारु करे जीअं हिन ॾसियो, उन जबल ॾे रुख रखियोसीं। ॾिसूं, हा बराबरि बणाए हिकिड़ो गार आहे। गार में अंदरि वियासीं। अंदरि जो वञूं त बराबरि माण्हू वेठा आहिनि, पर हे छा, सभु अंधा। सभु अंधा, सभु अंधा। हिकिड़ो पियो चए त मां बीमार आहियां, ॿियो पियो चए मां कमज़ोर आहियां। अदा छा था चओ, हे कमज़ोरी बीमारी छा आहे? असां खां पुछनि त तव्हां वरी केरु आहियो? असां चयो यार असां त महिमान आहियूं। अड़े पोइ तव्हां हिते कीअं अची फाथव? तव्हांखे कंहिं पकड़ाए हिते आंदो आहे? अड़े हे भूत अथव, माण्हुनि खे खाईंदो आहे। असांखे अंधो कयो अथई त जीअं असांखे खाए। अड़े हिन भूत तव्हांखे अंधो कीअं कयो? तरसो घड़ी तकड़ छाजी आहे, ॼाण आयो असां वांगुरु तव्हांखे बि अंधो कंदो? न, छो पोइ अंधो छो थो करे? कीअं थो करे? ऐं हू तव्हां वटि खीर जो प्याला आणींदो, तव्हांखे चवंदो त तव्हां मुंहिंजा महिमान हो, पंधु कयो अथव, सफ़र कयो अथव,